रील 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 देखी तो एक प्रकार से बहुत अच्छा बा। हाँ। लेकिन एक प्रकार से तनी मनी बाउरो बा। 16 सेकंड में मैं मा जावा। देखी का बा हमनियों के गाना ओकरा पर प्रमोशन होता बहुत बढ़िया। लेकिन जोन शादीशुदा आदमी बा मानी हम ही बानी इसे हम ही बानी आ रील ऐसे देखो तनी हमारी बढ़िया बढ़िया लड़की आवत तरी सो आ कट मेहरा पीछे से देखल सा अच्छा ये हो बारी से पेट नहीं के के जो आकर रील देखो तनी त लड़किया कह दिया कि रील वाली के फेरा में आई हो गइल में हरी के अपना भुलाई हो। कालवे म्यूजिक से आवता तो मुझे लड़का कहता रे दिलवा पतो हरे बा। मैं हनुमान जी तो नहीं कि सीना फाड़ के दिखा दूं कि इसमें तुम हो, लेकिन ये सच्चाई है कि दिलवा पतो हरे बा। अरे राज करे जखाई क्रिया तोहार कि ऐसे ना गुस्सा किसी आगे हाय किसी आती है तो निमन लगती है मुस्की बारदारी क्यों क्यों के गुस्सा भी बहुत प्यारा लगेला ना भैया। उठलाली कोरिया कले कि अरे ऐसे ना गुस्सा जानी हमसे दूर तला छ मिनिया ऐसे ना गुस्सा हमसे दूर तला छ। देखी रूम के अंदर हाथ गोड़ जोड़ के मना ली लोग नहीं तो जहाँ घर के बाहर निकल इज्जत के माई बहन में हो जाए। आ कहे के बा कि दिलवा पतो हरे बा राज करे जखाई क्रिया तोहार दिलवा पतो हरे बा राज करे जखाई क्रिया तोहार ऐसे ना गुस्सा जानी हमसे तुरु सला छ भैया हमें अंतरा में गइले बानी रील के चलते सोचता रु गलते बदल तू अपन विचार धनिया करीले हम तोहरे से प्यार धनिया। त लइकिया कहले बिया कि तहरा तलौ के खाली मिलियन फॉलोवर घर के मुर्गी दाल बरोबर अगिया लगवलस हमार अजिनगी उजरलस आके गोलुआ ऐसे ना गुस्सा जानी हमसे तू गुस्सा छ दुनिया लक्ष्मीनिया हमारा वादा सुन लिया लोग भैया ठीक बा। और आप सबके बीच में एगो फिल्म के ट्रेलर रिलीज भइल बा। हमने भी नेतागिरी स्टार्ट कर दिया है लेकिन फिल्मों में फिल्म के नाम है विद्यापीठ। ओकर ट्रेलर आप सबके बीच यूट्यूब पे आ गइल बा। ओकरो के देखी लो और अपन ढेर सारा प्यार और आशीर्वाद दी लो। और एगो रउआ लोग के डिमांड रहला पहले ही तो एगो डांस हो जाना भैया नहीं तो कहो लोग तो गाना वाना गा के क्या कि बेरा हो गइल बा हमरो जाए के। लेकिन ये तो आपका प्यार है ओ साथी रे तेरे बिना भी क्या जीना। गाएंगे गाएंगे गा के जाएंगे। हेमा जी बानी राउर गारी गीत हमने के सुने खातिर हमने के बैठल नहीं बड़ा निमन निमन गाई ना हमहू गाई ना लेकिन सुंदर सुंदर ऐसे ही बढ़िया बढ़िया गीत रुआ गावत रही। आज माटी के गीत आज पारंपरिक गीत फोक गीत आज के समय में जे भी बढ़िया बढ़िया गावता सबके रिस्पॉन्स देखी सब सुंदर सुंदर आवता। तो ऐसे ही आप लोग अच्छा अच्छा गीत गावत रही सब और वो लोग अच्छा अच्छा गीत सुनी लो ठीक नो। कोभिया वाला कौन गाना है
बिया गीत आलू 10 रुपया बैगन 20 रुपया। अच्छा ही कहते रहो कौन गोबिया हम कनी खेसाई लिया तो ताम बेचले बने हम कब गोभी बेचती हो नहीं अभी। अरे पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया देखो तो लड़का मैं सुन ले बड़े सो हम बिया हुआ के पूरा में जाते देख 2 घंटा बिया है गीत गावत नहीं का करी मजा है में बा। आलू 10 रुपया रुक जा रे भाई डांस होल्ड कर। आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया। अरे रिंगटोन बाजेला हिलेला मुछिया। अरे रिंगटोन बाजेला हिलेला मुछिया। देखिए हेमा जी हमने के आपस में तब जब वो भैया कह देनी आप विजेंद्र भैया एगो सच्चाई बात और वो बहुत अच्छा बात बेटी वाला कनी एक बार जोरदार ताली बेटी खातिर आप लोग बजा दिले गायब गा के जाई। हमनी के पूरा परिवार के चाहबा कि हमनी के घरे बेटी आओ कहल जाला बेटा भाग्य से बेटी सौभाग्य से तो भाग्य हमनी के नहीं मिला। जब आंसू बाबा के पहला लड़का भइल रुद्र बाबू तो बड़ी हमनी के ठीक बा खुशी तो भाई बेटा भइल बा। लेकिन दूसरा पे हमने करा कि बेटी होई तो पुरान कराई सन लेकिन बेटा होई तो ना कराई जा। और भगवान करस बबुआ बहन खोजता तो बहन आओ बेटी आओ हमने के हैं। देखिए यहाँ के कंजूस नंबर 1 आदमी 25 जनवरी को सेमरी में कार्यक्रम है। जितने भी यूट्यूबर भाई हैं सभी लोग सादर आमंत्रित हैं। और क्यों देवेगा मनोज भैया ये हमारे भैया हनुमान भैया यहाँ के 25 जनवरी के पुराम्बर वो सादर आमंत्रित बनी पुल डाक के आ जाए के बाद सेमरी में आई भैया। अब रुआ हमारा के भैया कह दिल बनी तो हमने के तहु का कहला अब हऊ सामने ना गावल जाई लेकिन रोगो 2-4 गो गारी गीत गाई हमू 2-4 गो गावत नहीं हमने के कहीं और हो के देखी जरूरी नहीं के कि लड़की गाड़ी गावस हम गाड़ी गीत काहे गावल स्टार्ट करनी। लॉकडाउन में हम घरे रही हम देखनी कि मैं लड़की इंग्लिश गाना बजावते से हिंदी बजावते थे जो आजकल के बड़ी सा अब आजकल के लड़की बजावते सा कि चलते रे इश्क में जाते हैं। अब हम कौन की लो ना इधर भोजपुरी के गाना में कौन गया सब मानी चाची मजा लोग गावता नायका गावत तेरी सो कि टोला महाला गावे जवारी सोर हो गई भसुरा अन्ना मिया के देखा मुँह चोर हो गई। मैं गीतिया के पलट के आई हो दादा कैसन हितावा के चरिता। अभी एक गीतिया गावा तेरे से तो हम कहीं यार डिस्टर्ब हो गई हम कहीं कुछ नया कर जाओ बढ़िया कर जाओ। और जब भी भोजपुरी में चाहे बॉलीवुड में जब भी हिट भइल बा तो माटी के चीज हिट भइल बा। अभी इतना हमनी के माटी के चीज बा कि कोलू के 2-3 पीढ़ी हो गाना गावत रहे जुनू तो माटी के चीज हमनी के हो रही ना। तो एक बार वो भोजपुरी भाषा का जोरदार ताली बजा दिलो। तिवारी बाबा आप जहाँ कहीं भी हो मंच पे आए तो आई 2-3 गो रोवा गाई माइक तो रे भाई कहला नो कि लोकल यही से नो हम कहाँ कहीं उनका रोहन से हम परेशान हो गए।